समाप्यात्यनेत्र महिषमनिहत्यासि मूर्धादिरूढां दुर्गां देवीं प्रपद्ये शरणमवचे अवधिं प्रणयामि विश्वोत्पत्ति प्रणाश स्थिति विगतिपदे देवी घोरामरारि प्रासत्रादुङ्गुडन्न पुनरभिजमहासङ्कटेषु दृशेषु आविर्भूया पुरस्तादिदनननवल सर्व निर्वाणवर्गां दुर्गां देवीं प्रपद्ये शरणमहवचे अवधिं प्रणयामि हन्दं शुम्भं निशुम्भं विबुधगणनुदं हेमडोलां श्रीमद्राम् आरूढां यूढदर्पाङ्गुलिनिघनिपदं चामुण्डाख्यां ददानम् उपशमितिविहारक्तबीजोपसर्गां देवीं प्रपद्ये शरणमहवचे अवधिं प्रणयामि ब्रह्मे गिरि दरसिंहेन्द्र शक्ति स्वृत्वा विद विमुदगणं त्रासिता शेषलोकं ये यादशुम्भं रणशिरसि हत्यासिदाप्तकट्गां दुर्गां देवीं प्रपद्ये शरणमहवचे अवधिं प्रणयामि उल्पन्नानन्दज्योति स्वयमवनिदले शुम्भमन्यं निशुम्भं ब्राह्मण्याख्यां नृणाख्यां पुनरभिजननी दुःखमाख्यं निहन्तु भीमाशाकम्परीति त्रुडितिरिपुबलां रक्तगन्धेऽतिजातां दुर्गां देवीं प्रपद्ये शरणमहवचे अवधिं प्रणयामि त्रैगुण्यानां गुणानाम् अनुसरण कलाकेरिदानावतारं त्रैलोक्य प्राणशीलां दरिद्रकुलवनीं भगिनीलीलां श्रीलीलां देवीं सच्चिन्मयीं त्वां विदशत्रिवर्गां पवर्गां दुर्गां देवीं प्रपद्ये शरणमहवचे अवधिं प्रणयामि सिंहारूढां त्रिनेत्रं करदल विलसच्चङ्गचक्रासिरम्यं भक्ताभीष्टप्रदां प्रेमिकुमदनगरीं सर्वलोकैकवन्द्यां सर्वालङ्कारयुक्तां शशियुत